बस्तर म भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण देव साय ह सदस्यता अभियान के करिन हावे शुरुआत। उप मुख्यमंत्री अरुण साव घलो रहिन हावे मौजूद। भाजपा के सदस्य अभियान पूरा प्रदेश के अलग-अलग जिला में संचालित होना शुरू हो गए हे। प्रदेश स्तरीय अभियान के रायपुर में शुरुआत होए के बाद बस्तर में भी भाजपा के सदस्यता अभियान के शुरुआत हो गए हे। पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव के अगुवाई में एक दर्जन से ज्यादा कार्यकर्ता मन भाजपा के सदस्यता ग्रहण करके अभियान के शुरुआत करिन। यहाँ व्यापार विहार स्थित त्रिवेणी भवन के सभागार में आयोजित कार्यक्रम में किरण सिंह देव ह कहिन कि भाजपा इस समय लोकतांत्रिक प्रक्रिया से काम करने वाला दुनिया के सबसे बड़े पार्टी हे। ये मौका में भारत माता के आशीर्वाद ले के बाद कार्यक्रम के उद्घाटन करत किरण सिंह देव ह कहिन कि भारतीय जनता पार्टी में हमेशा एक नियम और संस्कार के तहत पार्टी के संचालन करे जाथे। एमा कोई भी नेता, पदाधिकारी, संगठन या पार्टी से बड़े नहीं होए। उनकर ये भी कहना रहिसे कि प्रदेश भाजपा अध्यक्ष होए के नाते उनकर ये जिम्मेदारी हे कि अवइया दिन में भाजपा ला देश के सबसे बड़े सदस्यता अभियान के पार्टी बनाए के भी अभियान में सफल होए, काबर कि सक्रिय सदस्य मन के सेती उनकर योगदान के कारण ही पार्टी ला लगातार चुनाव में जीत हासिल होत हे। ये मौका में प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह कहिन कि भारतीय जनता पार्टी ला ये बात के काफी गर्व महसूस होथे कि अब दंतेवाड़ा, सुकमा के अंदरूनी इलाका में भी भाजपा के सदस्य मन सक्रिय रूप से पार्टी के काम काज करत हे। भारतीय जनता पार्टी का संगठन महापर्व सदस्यता अभियान समारोह पूर्वक राष्ट्रीय स्तर पर प्रारंभ हुआ, फिर प्रदेश स्तर पर। आज देश के और प्रदेश के सभी जिलों में सदस्यता अभियान का शुभारंभ हुआ है। कल प्रदेश के सभी मंडलों में सदस्यता अभियान का शुभारंभ होगा। भारतीय जनता पार्टी ने बिलासपुर जिले में 3 लाख सदस्य बनाने का लक्ष्य रखा है। एक एक कार्यकर्ता को जिम्मेदारी दी है कि हर बूथ में जाकर, घर घर जाकर सदस्य बनाएंगे। सशक्त भारत के लिए सशक्त भाजपा आवश्यक है। इस सोच के साथ भारतीय जनता पार्टी व्यापक रूप से सदस्यता अभियान चला रही है। ये दोनों नेता मन के संबोधन के बाद स्थानीय कार्यकर्ता मन कहिन कि ओमन मन के जिम्मेदारी हे कि अब बस्तर के कोना कोना में भाजपा के सदस्यता अभियान ला पहुंचाही और ज्यादा से ज्यादा संख्या में लोगन मन ला पार्टी के सदस्य अभियान से जोड़े के काम करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।